गुजरने वाली हवा ज़रा, मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे। वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैर को चूम दो, उसे उसके बेटे का नाम दे। संदेसे आते हैं, कबूतर आते हैं, जो चिट्ठी आती है, वो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, कि तुम्हारे घर सूना सूना है। चलो संगवारी हो, अरे बचपन से भगा के आज मैं मामा जी यहाँ आए रहे हूँ। अरे लेड़गा रहे हूँ, कोंदा रहे हूँ, माँ ला माँ कहे नी जानों, बाप ला बाप कहे नी जानों। अरे संगी संगवारी रिश्ते नाता का होथे तेला नी जानों। अरे काकर से कइसे बात करना हे, काकर से कइसे व्यवहार करना हे, यहू तक मोला पता नइ रहिसे। लेकिन आज मोर मामा जी घर आए के बाद मोर मामा जी मोला सुआ बरोबर पढ़ा के छोटे से बड़े कर दिस, सज्ञान कर दिस। संगवारी हो, अरे आज मोर पूरा बचपना जो हे मोर मामा जी यहाँ बीत गे, लेकिन आज सबेरे से मोला मोर माँ अउ बाबूजी के बहुत याद आत हे। अइसे लगत हे कि एक नजर, एक नजर मोर माँ अउ बाबूजी ला देख लेतेंव त ये मोर छाती जुड़ा जतिस। जाए बर तो जहूँ संगवारी, फेर एक भाखा मोर ममा ला पूछ लेथों। काबर मोर ममा ह मोला अपन लइका बरोबर पाले हे, पोसे हे। यदि मोर ममा ल मैं बगैर बताए चले जाहूं, तो मोर ममा ल बहुत बड़े दुख लगही। एक भाखा ममा ला पूछ लेथों, ए ममा, हे ममा। माटी ला छोड़े तेहा जावत हस जा मोर हीरा, माटी के करेजा झुकाला। हाँ मोर हीरा, माटी के करेजा झुकाला। इही माटी बर बेटा खेले कूदे हवस, माटी के करेजा झुकाला। हाँ मोर लाला, माटी के करेजा झुकाला। हाँ मोर बेटा, माटी के करेजा झुकाला। ममा, हे ममा। हाँ तोरन भांचा, आज बिहनिया बिहनिया ले सूट बूट म तैयार हो गेस। हाँ ममा। कहूँचो जाए के तैयारी हे का? हाँ ममा। कहाँ जाहूँ कथस जी? ममा, अब आप तो जानते हो ममा। हाँ। बचपन से भगा के आपके घर में आ रहे हूँ ममा। हाँ। अरे, ते ये सूट बूट के बात करथस ममा। जब तोर घर में आ रहे हों, चिरहा फटहा ला पहिर के आय रहेंव। ममा, ते मोला रहे बर आश्रय देस, खाए बर रोटी देस। अरे आज ते मोला पाल पोस के बड़े कर देस ममा, लेकिन आज सबेरे से मोला मोर माँ अउ बाबूजी के बहुत याद आत हे। अइसे लगत हे कि एक नजर, एक नजर मोर माँ अउ बाबूजी ला देख के आ जातेंव, यदि आपकी इजाजत होतिस तो ममा। बने बात ला कहत हस भांचा। हाँ ममा। मैं तो इंतजार करत रहेंव हाँ ममा। कि कब मोर भांचा के आंखी खुलही हाँ ममा। अउ ओकर महतारी बाप के सुरता हे। हाँ ममा। बने कहत हस। हाँ ममा। जाए बर तो जाबे भांचा, लेकिन ये कुछ पैसा ला लेके जा कहत रहेंव भांचा। ले न ओ, का पैसा कौड़ी के बात करथस गा। भांचा। हाँ ममा। आज तोर आए के बाद हाँ ममा। मोर घर परिवार में कतका तरक्की होहे। हाँ ममा। तोर मेहनत के प्रताप हे भांचा। हाँ ममा। ए तोर मेहनत के पैसा हे भांचा। हाँ ममा। ए 2 लाख रुपया हे। हाँ ममा। ए 2 लाख रुपया ला ते रख ले। हाँ ममा। अउ घर जाबे त तोर ममा कर ओतका दिन ते हा अपन समय ले व्यतीत करे भांचा। हाँ ममा। जरूर मोर सुरता कर लेबे। बिल्कुल ममा। अब जाए बर तो महूं तोला बस स्टेशन छोड़ बर जा रहता हूँ। हाँ ममा। लेकिन का करबे, मोला घर में बहुत सारा काम हे भांचा। हाँ ममा। सुरता ला रखे रबे। बिल्कुल ममा। अउ बने बने पूछत पाछत चल देबे भांचा। हाँ ममा। ले ठीक हे भांचा। ले ठीक हे ममा। ले पाँव परत हंव भांचा। ले खुशी रह ममा। चलो संगवारी हो। अरे आज मोर मामा जी बड़ा प्रेम से विदा कर दिस। अरे बचपन से आंव, मोला तो मोर गांव जाए के रास्ता भी पता नहीं हे, लेकिन हाँ, बस स्टैंड तक पैदल जाहूं, वहां कोई ना कोई तो जरूर मिलही, वही मोर गांव जाए के रास्ता पूछ लूहूं। अरे पैदल जाना हे, कुछ गुनगुनाते हुए जाहूं तो सफर भी कट जाही। चलो संगवारी। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। फूलों ने कांटों ने मुझको बुलाया, फूलों ने कांटों ने मुझको बुलाया, फूलों ने कांटों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, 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 मैं परदेसी घर वापस आया। चलो संगवारी, अरे बस स्टेशन तो आ गेंव, अब मोला जाना हे भांठा गांव। अब एकर कोई दिखत भी नहीं हे। मोर गांव जाए के रास्ता पूछों ते पूछों कोन ला? अच्छा हाँ, ये दू झन सियान अउ सियनहिन बइठे हे, हो न हो मोर गांव जाए के रास्ता एमन ला जरूर पता होही। एक भाखा इही मन ला पूछ लेथों। ए सियान। कोन हस बेटा? मोला भांठा गांव जाना रहिसे सियान। भांठा गांव जाए के रास्ता बताए तो बड़ा अच्छा रहिसे सियान। बेटा। हाँ सियान। ते का हमन ला रस्ता पूछथस बेटा? हाँ सियान। हमन तो अपन जिंदगी के रस्ता ला भुला गेन बेटा। का? तुमन अपन जिंदगी के रस्ता ला भुला गे हो? अरे आप कहना का चाहत हो सियान? मोला आपके बात समझ में नहीं आत हे। बेटा, हाँ सियान। हमन ला तो कोई आदमी देखना पसंद नहीं करे बेटा। हाँ सियान। हमन ला तो आदमी देख के थूक के रेंग जथे बेटा। का? अरे आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगत हे, अइसे काबर सियान? काबर कि हमन एक गरीब भिखारी हरन बेटा। वाह रे इंसान वाह। अरे अइसे होथे इंसान, अइसे। अरे आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगत हे, काबर वो गरीब भिखारी हे। संगवारी हो, कोई इंसान अपन माँ के पेट से गरीब पैदा होके नइ आय संगवारी। ओला तो ओकर हालात, ओकर समय, ओकर से दिन आथे, जे हाथ में कटोरा लेके भीख मांगे में मजबूर कर देथे। अउ आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगात हे, काबर वो गरीब हे, भिखारी हे। अरे इही ला तो कहे गे हे संगवारी, अरे सूरज न बदला, न चांद न बदला, और न बदला भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। ए सियान। हाँ बेटा। अरे आज इतना तपती धूप में बीच चौराहे में बैठ के आप भीख मंगत हो, ऐसे आपके ऊपर कौन से दुख पड़िस, कौन से विपत्ति घटिस, जेमे आज आप दर दर के ठोकर खात हो सियान? बेटा। हाँ सियान। ते हमर दुख पीरा ला जान के ते का करबे बेटा? हाँ सियान। जा बेटा, ते कोई दूसर ले रास्ता पूछ लेबे गा। देख सियान, आज तुमन मोला बेटा केहो ना सियान। हाँ बेटा। यदि आपके भी कोई बेटा होही, ओकर सौगंध हे, जब तक से आप अपन दुख अउ दर्द ल नहीं बताहू ना सियान, मैं यहाँ से कतई हिलने वाला नहीं हूँ सियान। बेटा। हाँ सियान। आज ते जेन बेटा के सौगंध देथस, हाँ सियान। वइसने तोरे असन हमरो दू झन बेटा रिहिस बेटा। हाँ सियान। एक झन बेटा ला बचपना में गदहा निकम्मा कहि घर ले निकाल देन। हाँ सियान। एक झन बेटा ला पढ़ाएन लिखाएन। हाँ सियान। ओकर नौकरी लगाए बर अपन धरती माता ला गिरवी रख देन बेटा। अउ जब हमर कर खाए बर एक दाना नइ रिहिस, हाँ सियान। त हम बेटा के अंगना में गेन, त बेटा हमला पहचाने से इनकार कर दिस अउ धक्का मार के बाहर निकाल दिस बेटा। अरे अइसे होथे औलाद, अइसे। अरे आज जन कागज के टुकड़ा के खातिर, अरे आज अपन माँ बाबूजी ला भुला गे। अरे ओ माँ बाबूजी जो धरती अउ आकाश से भी बढ़ के, आज अइसन माता पिता ला भुला गे। अरे ओ माँ ला भुला गे, जे ओला 9 महीना तक कोख में रखिस, सात धार के गोरस पिलइस, जेकर बदौलत ये दुनिया में आइस। आज ओ महतारी ला भुला गे, अरे ओ बाबूजी ला भुला गे, जेला उंगली धर के चले ला सिखाइस, अपन कौरा छीन के निवाला खिलइस। आज ओ बाबूजी ला भुला गे। अरे धिक्कार हे अइसन औलाद ला, अइसन औलाद ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। हे सियान। हाँ बेटा। वो आपके दोनों बेटा के का का नाव रहिस हे सियान? बेटा। हाँ सियान। बड़े बेटा के नाम तो हाँ सियान। बीरेंद्र रहिस बेटा। अउ आपके छोटे बेटा के का नाव रहिस हे सियान? नहीं बेटा। हाँ सियान। ते मोर छोटे बेटा के नाम ला तो झन पूछ बेटा। कोन जनी ओ बेटा ये दुनिया में होही ते नइ होही बेटा। सियान, मोला एक बार आपके छोटे बेटा के नाव बता देव सियान। बेटा। हाँ सियान। छोटे बेटा के नाम तो तोरण रहिस बेटा। बाबूजी। भूल मेरी सीता, ये दुनिया मा फूल के जइसे होथे, ये रिश्ता के बिखर जाए ले। मन ह कलप के रोथे, मन ह कलप के रोथे। 9-10 महीना ले कोखी मा। खेलाथे। कतको दुख कइसे ये दुनिया मा लाथे। माँ के महिमा हे महान, माँ के ममता हे महान। मयारू मोर मयारू बेटा, मोरे मयारू बेटा, मोरे मयारू। बेटा, ते कोन हरस बेटा? ते आज हमन ला माँ बाबूजी कहिके गले लगत हस बेटा। हमन तोला नहीं पहचानत हन बेटा। वाह भगवान वाह। अरे आज बछर दिन के बाद आज मोर माँ अउ बाबूजी से मिले हों, तो आज ये हाल में। अरे आज ये दिन देखे के पहिली मैं मर काबर नहीं गया भगवान। माँ। हाँ मोर बेटा। बाबूजी। हाँ बेटा। शायद तुमन मोला नहीं पहचानत हो बाबूजी। मैं वही गधा निकम्मा जे बचपन में भाग के गे रहे हों। मैं आपके छोटे बेटा तोरन हरों बाबूजी। बेटा तोरन लाल मोर बेटा। मयारू बेटा। मोर मयारू बेटा। मोर मयारू बेटा। बेटा तोरन। हाँ बाबूजी। ते जहाँ भी रहे, बड़ा सुख से रहे बस बेटा। हाँ बाबूजी। आज तोर माँ बाबूजी इतना गरीब हो गए हाँ बाबूजी। कि तोला दू वक्त के रोटी नहीं खवा सकन बेटा। हाँ बाबूजी। आज तोर बड़े भाई के पढ़ाई लिखाई में हाँ बाबूजी। हमर घर द्वार खेत खार सब सेठ जी कर गिरवी धराए बेटा। बाबूजी। हाँ बेटा। मोला वो सेठ जी कर ले चलो बाबूजी। ले चल बेटा। चल बाबूजी। पंछी उड़थे आकाश, करथे बिरथा। पंछी उड़थे आकाश, करथे बिरथा। धरती मा आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तेरा बेटा रे। छैया भुइयां ला छोड़ जवैया ते, थिराबे कहाँ रे। छैया भुइयां ला छोड़ जवैया ते, थिराबे कहाँ रे, थिराबे कहाँ रे, थिराबे कहाँ रे, थिराबे कहाँ रे। बेटा तोरन। हाँ बाबूजी। ये हरे गा वो सेठ जी घर गा। ले ठीक है बाबूजी। ए सेठ जी। अरे कोन ए गा? नमस्कार सेठ जी। अरे नमस्कार। मैं गरीबा किसान के एक बार छोटे लड़का तोरन हरों सेठ जी। अच्छा तोरन लाल। हाँ सेठ जी। जो बचपन म कहीं चल दे रहे। हाँ सेठ जी। हाँ। बचपना में नादानी में। हाँ। मोर बाबूजी के बात ल थोड़ा बुरा मान के मोर मामा जी यहाँ चले गए हों सेठ जी। हाँ, हाँ। सेठ जी। हाँ। मोर बाबूजी ह हमर घर अउ खेत ला आपके यहाँ गिरवी रखे गा सेठ जी। हाँ, गिरवी तो रखे। मैं ओला मुक्ताए बर आहूँ सेठ जी। लेकिन ये तो बहुत सारा रकम है तोरन लाल। कतना कन हे सेठ जी? कम से कम ब्याज बटका के ना 2.5 लाख रुपया होथे। 2.5 लाख रुपया सेठ जी। हाँ। अभी तो आप ला मैं पूरा रकम दे सकूँ सेठ जी। हाँ। अभी आप ला मैं 2 लाख रुपया दे सकथूँ सेठ जी। अउ बाकी 50,000 रुपया ला? बाकी 50,000 रुपया ला, यदि आप ला ये गरीब ऊपर विश्वास होही, भरोसा होही सेठ जी, हाँ, हाँ। आपके बाकी 50,000 रुपया ला मैं आपके यहाँ नौकर लग के छोड़ दूँ सेठ जी। ले ठीक है भैया तोरन लाल। ये ले सेठ जी। जय श्री राम। जय श्री राम सेठ जी। माँ। हाँ मोर बेटा। बाबूजी। हाँ बेटा। चलो बाबूजी, आज के बाद ये हमर दुख के दिन ह चले गे बाबूजी। मैं हमर घर अउ खेत ला मुक्ता डरे हंव बाबूजी। चलो घर तरफ चलथन बाबूजी। वाह बेटा तोरन वाह। अरे आज जेन बेटा ला मैं कोयला समझेंव, आज वो बेटा मोर हीरा निकल गे। अउ आज जेन बेटा ला मैं हीरा समझ के पढ़ाएंव लिखाएंव, आज वो बेटा मोर कोयला निकल गे। बेटा तोरन, तोर असन बेटा हमर छत्तीसगढ़ के हर गंवई गांव हो जाही ना बेटा, त कोई माँ बाप ला अइसन दुख दर्द देखे ल नइ मिलही गा। अरे एक झरी त्रेता युग में सरवन कुमार जे अपन माँ बाप ला तीरथ धाम कराइस, अउ आज ते बेटा ये माँ बाप ला दर दर के ठोकर खाए से बचा डरेस बेटा। तिही हरस मोर मयारू बेटा। वो है जो माँ की करे भक्ति। भगवान तो मिल जाते हैं, माँ बाप नहीं मिलते। लेखा, किस्मत का लेखा, कोई डाले क्या रे भैया, किस्मत का खेल निराले मोरे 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 भैया। रेखा। का होगे जी? तोला याद हे रेखा, आज से कुछ दिन पहिली हमर दरवाजा में दो झन भिखारी आय रिहिसे। हाँ, याद तो हे जी। रेखा, जेला हमन भिखारी समझ के घर से धक्का मार के बाहर निकालेन, वो भिखारी नो हे रेखा। त ओमन कोन हरे जी? वो तो मोर माँ अउ मोर बाबूजी हरे रेखा। हे भगवान, ये मोर से का गलती होगे भगवान? जे माता पिता समान मोर सास ससुर के ए हाथ से सेवा करे रहतेंव, उही हाथ से मोला धक्का मार के निकाल दे भगवान। रेखा, एमे तोर कोनो गलती नइ हे रेखा, गलती तो मोर हे रेखा। शायद ये बात ला मैं पहिली से बताय रहतेंव तो हमर से इतना बड़े भूल नइ होतिस रेखा। माँ अउ बाबूजी ला धक्का मार के मैं बहुत बड़े भूल नहीं, बहुत बड़े गलती नहीं, बल्कि बहुत बड़े पाप करे हों रेखा। करनी के मैं फल पाहूँ, कोन ला अब दोष लगाहूँ। अब नइ सहावय पीरा माँ, मैं तोर राजा हीरा वो। अब नइ सहावय पीरा माँ, मैं तोर राजा हीरा मोर दाई। आज माँ अउ बाबूजी ला धक्का मार के इतना बड़े पाप करेंव, इतना बड़े पाप करेंव कि ये पाप के प्रायश्चित कहीं भी जाके नहीं हो सके रेखा। अब नइ सहावय पीरा माँ, मैं तोर राजा हीरा वो मोर दाई। शायद आज इही पाप के कारण आज मोर ये अच्छा खासा नौकरी रिहिस, वो भी मोर हाथ से निकल गे रेखा। उही माँ अउ बाबूजी के आशीर्वाद कहव या ओकर श्राप कहव, मोर अच्छा खासा नौकरी निकल गे रेखा। लेकिन मोर पास तो जिए के कोई सहारा नहीं रह गे। लेकिन हाँ, अगर अपन ये पाप के प्रायश्चित करना हे तो चल, उही माँ अउ बाबूजी के शरण में जाबो, अउ अपन पाप के प्रायश्चित करबो रेखा। हाँ जी। चल रेखा। कहाँ गए ममता भरे ऐसे कोई जिए माँ तेरे, कहाँ गए? ममता भरे दिल, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। ओ माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ, ओ माँ के बिना सूना है जहाँ। कौन भला दुनिया में माँ की जगह ले सकता, कोई कह दे क्या होती है माँ, आखिर माँ होती है माँ। माँ, बाबूजी, माँ, दरवाजा खोल माँ। देख तो दाई हो, मोर बेटा तोरन लाल हा बहुत दिन के बाद में घर में आइस हावे। अउ कथे माँ, मोर संगवारी मन सन एक घंटा मिल के बइठ के आ जाहूँ कहिके अबनेच गिस हावे बहिनी हो। अउ माँ माँ कहिके चिल्लावत हावे। खाना घलो नइ बने हे। मैं दरवाजा ला जाके एक नजर म देख लेथंव मोर दाई हो। बीरेन, तैं हरस रे मोर बेटा। वाह रे बाबू, आज तोला सुरता आइस हावे दाई ददा के, ये घर दुवार के। वाह बेटा, अरे तोर माता पिता तो दुवारी में गे रिहिस रे, तैं तो भिखारी समझ के तैं माँ बाप ला धक्का मार के निकाल देस। वाह रे बाबू, अरे तोर जइसे औलाद अगर हर माँ बाप ला मिल जाही, तो हर माँ बाप बिना मौत के मर जाही बेटा। इही ल कथे बेटा, चन्नी में दूध ला दुही के, तैं करम ला दोष मत लगा बेटा। कथे भइया हो, समय समय के फेर हे अउ समय समय के बात, कभी तो उजाली दिवस हे तो कभी अंधेरी रात। बेटा, आज तेहा ए घर दुवार में आए हवस रे, मैं तो तोला पैदा करे हवं मोर बेटा, मैं तो तोला असरा में ताप के राख लेंव मोर बेटा, पर तोर बाबूजी तोला देखही रे मोर बेटा, वो तो मार पीट के तोला घर ले निकाल दिही बेटा, मैं का करूं मोर बेटा? कोई कह दे क्या होती है माँ, आखिर माँ होती है माँ। काय वो? तोर काय? अभी हमर बेटा तोरन ह कहि गिस हे, अब रोए गाए के दिन नइ हे माँ बाबूजी कहिके, अउ फेर रोए चालू कर देते हैं। तोरन के बाबू। हाँ। दरवाजा में आए हावे सियान। हाँ। का वो जोगी हरे, का बैरागी हरे, जाके तुमन एक नजर देख लेते तोरन के बाबू। अरे, कोन जोगी हे, बैरागी हे, ते एक मुठा चावल ला दे, विदा कर। हट तो, कोन जोगी बैरागी, मोला जाके देखन दे। कोनो नोनी, कोनो बाबू, कोनो गा? बाबूजी, बाबूजी, मोर से बहुत बड़े भूल होगे बाबूजी, मोर से बहुत बड़े गलती होगे बाबूजी। मोला एक बार माफ कर दे बाबूजी, मोला एक बार माफ कर दे बाबूजी, मोला एक बार माफ कर दे बाबूजी। वाह रे बेटा वाह, तोला आज सुरता आइस तोर माँ बाबूजी के? अरे ओ दिन कहाँ रहेस, जेन दिन तोर माँ अउ बाबूजी तोर अंगना में गे रिहिस, ओ दिन तोर आँखी में पइसा के पट्टी बंधा रिहिस। अउ का लेगे ला हस इहाँ? जा उही ला चाट। जो बोएगा वही पाएगा, तेरा दिया आगे आएगा, सुख दुख है कारण पल भर होता, जैसे करनी वैसे भरनी। करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। अरे बेटा, तैं मोला भुला गेस त भुला गेस, तोर महतारी ला भुला गेस, जे तोला 9 महीना ले कोख में रखिस, सात धार के गोरस पियाइस। अरे बेटा, तोर असन औलाद ला चुल्लू भर पानी में डूब के मर। नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, मोर भाई ला एक बार माफ कर दे बाबूजी। देख बेटा तोरन, हाँ बाबूजी। आज तोर भाई इतना बड़े गलती करे हे बेटा, हाँ बाबूजी। जे माफी दे के लायक नहीं हे गा। हाँ बाबूजी। अब तैं कहत हस, त मैं तोर बात ला इनकार नहीं कर सकों बेटा। हाँ बाबूजी। लेकिन एला एके शर्त म माफ कर सकथों गा। हाँ बाबूजी। आज तैं घर ले मेहनत मजदूरी करके चलात हस बेटा। हाँ बाबूजी। वइसने तोर साथ में कंधा में कंधा मिला के चलही गा। हाँ बाबूजी। तब तेला मैं माफ कर सकथों गा। ले ठीक हे बाबूजी। ए भाई बीरेन, ले उठ जा भाई। Hello, hello. उठ जा मोर बेटी। बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं। बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती हैं। दिल के सुर्ख दीवारों में बस याद ही रह जाती हैं। बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती हैं। दिल के सुर्ख दीवारों में बस याद ही रह जाती हैं। बाकी सब अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं। तेरे संग लाज लगावां, तेरे संग प्यार निभावां, तेरे संग लाज लगावां, तेरे संग प्यार निभावां। भाई, मोर से बहुत बड़े भूल होगे भाई, मोर से बहुत बड़े गलती होगे भाई, मोर से बहुत बड़े पाप होगे भाई। भाई बीरेन, ये दुनिया में बड़े बड़े ज्ञानी, बड़े बड़े विद्वान सन गलती होथे भाई, तैं त हम छोटे से बालक हन। अरे आज गलती करे हस, गलती के एहसास कर डरेस, पश्चाताप में डूब गेस, यही तो बहुत बड़ी बात हे भाई। यदि तोर पाप ला धोना हे, तोर गलती ला सुधारना हे, इही समाज रूपी गंगा बइठे भाई, एकरे से माफी मांग ले भाई। हाँ बेटा। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा था अपना परिवार। हम पर सदा बरसता यूं ही रहे तुम्हारा प्यार, किसी का प्यार न रूठे, किसी का घर बार न छूटे, किसी का प्यार न रूठे, किसी का घर बार न छूटे। हाँ, मैं बहुत बड़े पापी हूँ माँ, मैं बहुत बड़े पापी हूँ माँ। मोला एक बार माफ कर दे माँ, मोला एक बार माफ कर दे माँ, मोला एक बार माफ कर दे माँ। नहीं बेटा, तैं कोई पाप नहीं करे हवस मोर बेटा, तैं कोई पाप नहीं करे हवस गा। ये तो विधि के विधान हरे बेटा, मैं तो तोला पैदा करे हवं मोर बेटा, मैं तो तोला माफ कर दूं गा, पर ये संत समाज ला, ये चार गंगा ला, तैं माफी मांग ले, पाँव पर ले, इही मन ह तुमन ला माफी दिही मोर बेटा। किसी का प्यार न रूठे, किसी का घर बार न छूटे। हे दाई दीदी भाई बहिनी हो, आज मैं धन दौलत रुपया पैसा के बहुत घमंड करे हूँ। मैं धन दौलत रुपया पैसा के सामने अपन माँ बाप तक ला नहीं पहचान सके हूँ। अपन माँ बाप ला मैं धक्का मार के बाहर निकाल दे हूँ। मैं धक्का मार के बहुत बड़े भूल नहीं, बहुत बड़े गलती नहीं, बल्कि मैं बहुत बड़े पाप करे हूँ। शायद मैं इतना बड़े पाप करे हूँ कि एकर से बढ़ के तो दुनिया में अउ कोई पाप नहीं होही। लेकिन मैं जैसन प्रकार के गलती, जैसन प्रकार के पाप करे हूँ, वैसे गलती, वैसन पाप आप में से कोनो मन मत करहू। अउ हो सके तो मोला अपन बेटा, अपन छोटे भाई समझ के माफ कर दो। हे दाई ददा, भाई बहिनी हो, मैं हा अपन सास ससुर के अपमान करे हों, तिरस्कार करे हों, अइसन काम तुमन झन करहू, अउ मोला अपन बेटी, अपन बहिनी समझ के क्षमा करहू। अउ ये कसम हे धरती मैया के कि आज के बाद एकरे बर जीबो अउ एकरे बर मरबो। कतेको दावा करे, भले संसारी गा। कतेको दावा करे, भले संसारी गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। अरे बाप हर संतान पर लुट जाथे। महतारी घलो जिनगी भर मया लुटाथे। अरे भाई ला ते कतको दुश्मन समझे। जब बेरा परे तब उही भाई हर काम आथे। इही हरे हमर कहानी के सार गा। इही हरे हमर कहानी के सार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। काम आथे सुख दुख मा परिवार गा। बेटा तोरन। हाँ बाबूजी। बेटा वीरेन। हाँ बाबूजी। आज हमर परिवार ला काकर काली छाया पड़ गे रहिते बेटा। हेलो। हमर परिवार तिनके के बाती बिखर गे रहित गा। हाँ बाबूजी। अरे गलती काकर से नहीं होय। हाँ बाबूजी। गलती तो बड़े बड़े विद्वानों से हो जाथे बेटा। हाँ बाबूजी। अरे हम गलती नहीं करन कथन तो भी हमर से गलती हो जाथे बेटा। हाँ बाबूजी। इही ल त कथे गा, अरे गलती होना इंसान के स्वभाव में शामिल हे कहे गे हे गा। हाँ बाबूजी। अउ इही ल कथे गा, हाँ बाबूजी। अरे जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति वहाँ विपत्ति नाना कथे, सही बात हे बाबूजी। आज एक जगह मिलेन जुलेन। हाँ बाबूजी। ते कतना बढ़िया लगत बेटा। बड़ा अच्छा लगत बाबूजी। अउ इही ल तो कथे गा। ये जिंदगी के घाट मा, अउ ये पथरा के बाट हे। ये जिंदगी के घाट मा, अउ ये पथरा के बाट हे। अरे जुर मिल के रेंगो गा रेंगइया, जुर मिल के रेंगो गा रेंगइया, जुर मिल के रेंगो गा रेंगइया, जुर मिल के रेंगो गा रेंगइया। ये तो जिंदगी के घाट मा पथरा के बाट हे, जिंदगी के घाट मा पथरा के बाट हे, जुर मिल के रेंगो गा रेंगइया, जुर मिल के रेंगो गा रेंगइया, जुर मिल के रेंगो गा रेंगइया, जुर मिल के रेंगो गा रेंगइया। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।